ई हवन जर्नैल सिंह उर्फ शनिचरा काका। यारों के यार अब पटीदारन ला काल। ना उखड़ी ई समय बताई। तू बस तेल देख आ ओकर थार आ हमरा बिस्कोपड़ा दिमाग के कमाल। इनकर साथी या ढैया वाला चाल से बचल मुश्किल ही ना नामुमकिन बा। ई राजना बन गइल दरोगा, तोहर भविष्यवाणी हो गइल फेल। अब तू ओकरा बाप के साथे मिल के बेचिए तेल। कुछो करे लेकिन एकरा देह पर पर्दी ना चढ़े। वाह रे, एकरे कहल जाला जलन। पटीदार से जलन जेकरा ला नइखे बनल कोनो मोल। रख हौसला कर फैसला, तुझे वक्त बदलना है।